जम्मोरिन जोहार। इसन इदा इन्ना कार्यक्रम मना लगी गुमला जिला ता चैनपुर प्रखंड ता कटकाही पारिस नू, कटकाही पद्दा नू मना लगी। डड़गांव ता एसान की रअनर नम्है अतिथिस अंड़सने वाला रअदस, अन्नेस ती पैरगा गे आसिन बंगला तरा चइल कालो। गेट हते, गेट हते रो। नीम एरा इसन इदा के एकासे चोतोर, चोतोर जमर नाला लगनर। अक्कुन जे नाम एरा लगदत ईर करंज टोली ता आयो बाबर भाई बहिन बगर नाला लगनर। अक्कुन जे मना लगी आद हिके नंबर, 7वाँ नंबर, नंबर नन ध्यान चिके, एकासे बरचकर अन्नेम इसन हाजिरी चितारा, नीम चिचकर अदी सत्तिम नंबर मंजकी रई। अक्कुन जे नाला लगनर ईद करंज टोलियर, ईद 7 नंबर हिके। 8वाँ नंबर नू कटकाही तेतर टोली, 9वाँ नंबर नू बम्हन बंडो टोली, 10वाँ नंबर नू हेसाक, 11 नंबर नू केड़ाबार, 12 नंबर नू चचाली, 13 नंबर नू उजड़ा, 14 नंबर नू आकाशी, 15 नंबर नू बम्हन डिप्पा, 16 नंबर नू नौगई, 17 नंबर नू सिरसी जामटोली, 18 नंबर नू खड़िया टोली, 19 नंबर नू जुड़ू टोली। 20 नंबर नू फुलवर टोली। सिरसी पद्दा ता रेमातुस और तन्नती इसान की रअनर स्टेज ख़ोख़ा चइल बरओर, तांगदस बिती ध्यान बेद्दा लगदस। 20 नंबर नू फुलवर टोली, 21 नंबर नू डाँड़ टोली, 22 नंबर नू भराटी, 23 नंबर नू पुटरुंगी, जोसेफ टोली, 24 नंबर नू जरा टोली, 25 नंबर नू जना, 26 नंबर नू महुआ टोली, 27 नंबर नू उजरा टोली, 28 नंबर नू जुड़वानी, 29 नंबर नू तुरुसदी। पहिला घंटी लग्गी केरकी रई।